हाय। हाँ माँ। आगे ना दे, तन्नै खा सूं मैं, हैं? के सै यो? इतनी चाट भी कोनी बेच सके? माँ, ल्याण जाऊं थी चढ़ाण खातर। क्यों? माँ, काम करया करगा। तन्नै किसे काम का लक्षण सै के नहीं? कौन सा काम किस टाइम करणा सै, किस टाइम नहीं करणा सै, हैं? माँ, करण लाग रही, और किस तरह करया करे? तू सारी हाण क्यों छो मां ए रहवे? अच्छा, मैं छो में आऊं सूं। एक तो कति भीख मांगे घर की, बेशरम, हैं? जमा शर्म कोनी। और एक काम का लक्षण कोनी तन्नै क्याहें का भी, हैं? तड़के सवेरे 4 बजे उठण की कह राखी सै ना, मलक कदी उठेगी, सवेरे 7 बजे उठे सै। तेरे बाप का तो नौकर लिया वा रे, हैं? आप काम करी जा रे, तू बैठी रह लाट साहब की ढाळे। मेरे बाप का इतना ब्योंत कोनी जो मैं लियाऊं नौकर एक दो। माँ, सारा काम करण लाग रही, के कमी है मेरे काम में? फिर भी तू कहे जावे। हाँ, काम तो तेरे बस का सै कोनी, ना तो न्यू बेरा दोफारे कुण सा काम करणा सै, रोटी किस टाइम पाणी सै, बुहारी किस टाइम काढणी सै, तन्नै एक एक बात बताऊंगी के मैं? माँ, करणा तो मन्नै है नी, बुहारी करोची सबेरी, तू तो कोई काम का हाथ लांदी को। मैं करूंगी क्या काम, हैं? मैं करूंगी, फिर क्या बात? चल, चल। ना। पूरी नाड़ तोड़ दूंगी, समझ गई? आज के बाद जै तन्नै न्यू कह दी ना, अक माँ थोड़ा सा भी यो काम कर दे, ना, कोनी। भला काम नहीं करेगी। कोनी कहंदी माँ, बस तू बता दिया कर, मैं अपने आप कर लूंगी। हर रही बात है, मेरे बाप ते गरीब सै, मेरे बाप की ते औकात कोनी। एक या कहाणी ना गाया कर मेरे आगे, बेरा सै मन्नै, आती 100 रुपया सूट कोन दिया तेरे बाप नै। माँ, फिर अपणा घर में के टोट है, सिमा के पहर ले। अपणा नहीं, मेरा। हाँ माँ, तेरे घर में के टोट है? हाँ, आता गया बात ना कह दिए, अपणे घर में टोटा कोनी। क्यों आवे म्हारे टोटा? टोटा की निशानी तू रही है। माँ, सारी हाण घर में कलेश अच्छा कोनी होंदा। तो फिर या बात तन्नै समझणी चाहिए, घर में कलेश अच्छा कोनी होंदा। टेम तै उठे, टेम तै काम करे, मेरे पां दाबे, मंगर मसळण आऊं जिब, सिर में तेल घाले, तेरे में तो कोई सासू बहू वाला कोई कायदा ए कोनी, तो मेरी सासू बणन हो रही है। माँ, कद मैं तेरे पैर दाबूं? सब दिन करदी करदी तो उठूं, करदी करदी सो जाऊं। ले, तेरे में दाब दूं अर तेरी नाड़ दाब दूं, कड़ै भाग में धरी थी मेरे सोहरे के। माँ, मेरे में के खोट है जो इसा कहण लाग रही? ठीक सै, काम तो हलवा माड़ा कर रही। पुराना कान कर ले, एक बात सुण ले। हाँ। किसे नै नहीं सुणनी चाहिए। तेरी माँ नै न्यू कह दिए, इब काल का मेरा 2500 रुपया का सूट बेच देगी। 2500 का? हाँ। माँ, 2500 का तो कोनी ब्योंत। तेरी माँ का ही तो बेरा ना कहेगी कि नहीं, पर तेरा फ्यूज सा जरूर उड़ गया, हैं? माँ, मैं आप 500 रुपया की सूट ल्याऊं, तेरा 2500 का कुकर ल्याऊं। तै तेरी माँ नै कहेगी कि नहीं? कह दूंगी। कह दिए, आणा चाहिए रे। ठीक है माँ। मन्नै ये हल्के सूट सुहावैं कोन्या। ये मर्दा घर की, बेरा ना कड़ै गए खानदान की करम में धरी थी। ठा ले वो डोबराई बे। अर चाट बे दे तावली सी, अर गोबर पाथ आइए सारा घेर में जाके। इतना को किमे खा लिए, किमे पाथ आइए। ना, थाप आऊंगी। डिग ले ना, सिर पर खड़ी है, बेशरम, किमे काम बस का कोनी। लगा के 250 रुपए की मैदा अर धरी लिपस्टिक है, अर चांचणा हलाई जागी। आज खड़ी होई है तू शीशा आगे, तेरी नाड़ नै काटूंगी। थोड़ा हलवा खा ल्यूं। और सी कितनी ए साफ कर ल्यो। माँ। नू कै नू रेत हो जाए। हाँ। बन गया काम? काम तो बन ही रहा है, बस या खोर सी साफ करूँ थी। ले भी। क्यों, क्या? तू क्यूकर सांस में सांस हो रहा? कित जाके आया है? आज तो न्यू भी देख लिया कि नरक क्यां नै कह्या करें। नरक क्यां नै कह्या करें? अरे ऐसा के देख लिया तन्नै जो इसी बावली बात करण लाग रहा? सही कह्या करें, नरक अर स्वर्ग इस धरती पे सै। नरक स्वर्ग धरती पे सै? अरे ऐसी कौन सी मटमैली पड़गी, कौन सी बिजली पड़गी, जो नू बातां नै तू गोल गोल घुमाण लाग रहा जलेबी की ढाळ? सीधी पाधरी बात बता दे ना भाई, या बात सै। अमीन आली बहू कोनी? हाँ। उस टाइम मेरी ताई कुटण लाग रही थी भूंडी ढाळ। कुटण लाग रही थी? हाँ, चुटली पकड़ पकड़ के न्यू खचण लाग रही थी। अर बेचारी कितना दर्द होंदा होगा भाभी के रे। बेटा, हो के आज का काम सै, ये तो उनका रोज का काम हो रहा है। उननै चाहे कितना ही समझा लियो, उनकै किमे समझ में कोन्या आवै नै। अर मेरी बात सुण, तै किमे ना बोल जी उनके बीच में जाके, नहीं तो तन्नै बेरा है ना, किसे का छो किसे पे उतार देगी वा। न्याय की बात भी ना कहवां के? बेटा। न्यू कह्या करें, सज्जन पुरुष का चुप रहना बहुत खतरनाक हो जाए जब उसके सामने गलत होंदा हो। बेटा, तेरी सारी बात ठीक सै, अर हमने ऐसे संस्कार भी कोन्या दे राखे तेरे ताईं। भाई, तू किमे गलत होंदा हो अर उसनै देख के नू ही आजे, किमे बोले ना। पर बेटा, आजकल भलाई का जमाना कोन्या। अर मेरी बात समझ, एक बार मन्नै भी जिक्रा कर दिया था तेरी ताई आगे, तन्नै बेरा है, जिसी ना कहणी थी ना, उसी उसी सुनाई उसने। उसके बाद मन्ने तो कान्ना के हाथ लगा लिए, मैं भाई अपने खींचो और ओढ़ो, हमने कोई मतलब कोनी। तो माँ तन्ने मेरे ते पहले क्यों नहीं बताई? इसा इलाज बांधता, ताई जिंदगी भर याद रखा। और आज भी मैं ताई थी नाते मैं इस कारण शर्म कर गया, नहीं तो आज इतना भुंडा छो उठ रहा था, इतना भुंडा छो उठ रहा था। जान ते मार दूं मैं, काट काट के 32 टुकड़े करूं उसके। बेटा, रहण दे, छो तो मन्ने भी घणा आया था, जिबे तो मन्ने कही थी, पर करूं के, वाई बात है ना, किसे पे जोर ना चालदा हो, तो चुप रहण में भलाई सै। अर तन्ने बेरा है, जे किमे कहवां तो के कह सै, म्हारे घर की बात सै, तम कौन हो सो तीसरे तेली बीच में बोलण आले? तो गाम के तो सां, आदमी कह रहा, गाम राम एक होया करे। बेटा, होया तो करे सै, पर इनका मामला थोड़ा अलग सै। तन्ने बेरा है, गाम राम में किसके गेल बणै है उनकी, कोई भी बोल के राजी कोन्या। सारे वे तन्ने दिख जाए है ना, तो रास्ता भी छोड़ के दूसरा रास्ता जाना जरूरी समझे है। हे माँ, देख, आज तो खून भी आ गया था भाभी काट के, बेरा ना दांत टूटा है, के होया है, होठ पाट्या है, इतनी बेरहमी तै मारे हैं, हे राम, मतलब कि बता कोन सकदा। एक बार तो न्यू जी करा, 112 कॉल कर दूं, उन्हें थाने में गिरवा दूं, फिर मखा गाम की गाम में है ना, बहस बांधड़ी भी ठीक कोनी। तो यही तो समझाऊं मेरा बेटा, तेरी ताई तै या किसे और तै किमे कहण की कोई जरूरत ना सै, अपना चुप रहण में भलाई है। उनका घर की बहू सै वा, जिस ढाला रखे हैं उसने रहना पड़ेगा। और फिर पूरी बात का आपां ने भी तो कोन बेरा, के बेरा खोट उस बहू में हो। ओ, ए माँ, तू पागल सै के? दिन रात वो काम करे है, काला बळद जिनका कमाण लाग रही है, खेती का, घर का सारा, ऊपर ते इतनी मार सहन करण लाग रही। बेटा, मानू सूं, वा सारा काम करे, मैं बिसरांदी कोन्या उसने, भी वा किमे काम कोन्या करती, सारे काम करे है। आगे तागे खेत का हो, घर का हो, किसे चीज की कोई कमी कोन्या रहण देंदी। पर के बेरा काम पे रोला हुंदा हो या किसे और बात पे, किसे बात का जब तक ना बेरा हो ना, उसमें बीच में नहीं बोलना चाहिए। तो बेरा तो सही, कुलछणी है मेरी ताई। अरे बेरा ना मंदर वाला रेडियो आज दोपहर किसने बजा दिया 1 मिनट खातर, ये भी बेरा ना के सोचे जा है, उनका तो रोला हो रहा है, मंदिर में भजन बजाओ, बताओ। तो उनने बेटा किसे तै के मतलब सै, उनके भाव तो कोई मर जावे, उनने तो जो आपका काम है वो तो करना ही करना। मैं एक काम करूँ हूँ, ये रेडिया बाजे है ना, इसे माइक में जाके बोल दूँ, पूरा गाँव वाला ने बता दूँ हूँ, भाई पूरा गाँव राम इकट्ठा हो लो और ताई बाला के चलो, आज फैसला करना है। ओ भाई, ये हाथ जोड़ूं तेरे आगे, ना दुश्मनी बांधा ने किसे गेली। एक बार तो के बेरा वो इकट्ठे हो जाएंगे, पर जीना हराम कर देगी वा। अच्छा, तो इसका मतलब यार पूरा गाँव में यार रहेगी। अरे बालक भी गाल में जिसकी खेलने लग जाओ, अपने मामा 1000 रुपये कर रखी है, साधन हो अपनी गाल में बालकां साइड में रखा करो, इनका चोट लग जाए उनसे। बेटा, जिनका सै उनने ही समझा दिए, वही किमे ना समझे। और जे किसे बालक के मन्ने कोई एक आधी थप्पड़ चट्टू मार दी, तो देने के लेने पड़ जाएंगे और किमे कोन्या। हे भगवान, अच्छे कवांगे, देख और लेने के देने आप ही पड़ेंगे। के जमाना आया है? बस बेटा, आजकल का जमाना यो ही आ रहा सै, किसे का भलाई करोगे तो भुंडाई का ठीकरा मिलना ही मिलना सै। अरे। नेकी कर और दरिया में डाल, वो काम हो रहा है। और के तो माँ, और मैं तो न्यू सोच रहा हूँ, ये मतलब उनके घर वाला ने बता देवा, उसके भाई और वो आ जाए भाभी के, तो इनका क्या हाल रहा, इनका क्या मुँह रहा? तो वा तो घणी सीळी लुगाई है, वा तो फोन करके बतांदी भी कोनी। हाँ, तो यही तो देखना है, जब वो अपना घर ही नहीं बतांदी, तो आपा के कर सका हाँ? अगर जब इतना ही दुख तकलीफ सै, तो कम से कम अपना घर के धोरे तो फोन करें। अरे, कोई तो टाइम ऐसा मिलदा होगा जिस टाइम वो अकेली घर में हो। बाप की इज्जत, बाप की इज्जत का डर है। एक लुगाई ने ना दो घरां सोचनी पड़े है, जिस घरां ब्याह जाओ उस घर की इज्जत रखनी, गेलड़े की इज्जत रखनी। भाभी न्यू सोचती पाओगी, जे आज उन्हें फोन करके कह दी, वो मेरे ले गए और मैं उड़े बैठ गई जाके कि ये तो इसे सही केवड़ा ल्यान लावे, लेकिन बाप के ऊपर बोझ हो जाएगी। उन्होंने वो करिए, मेरा बेटा घणा ही समझदार हो रहा सै। बूढ़ी लुगाई जो बात करया करे ना, उसी उसी बात समझावा है। एक बात का तो बेरा लग गया मन्ने। खा ले इब, के हो गया? अच्छा कोन लगदा? चंपा। हाँ बेबे। की करण लाग रही है? ए, किमे नी, नए भैंस ल्याए हैं, चाट धर राख्या है, खाण कोन लाग रही। इब तो सही लागे है, अच्छी इसी लागे, आगे क्यों रही हो? लागत नहीं है, है ना? और? और पिंदोले विंदोले की बोरी गिरवा ली थी? हाँ, न्यू तो कई डांगर रखा मेरा ना, या नहीं ल्याए हैं, जद इसका गला खड़ी हुई थी। काल ताई कहवे थी मेरी सासू आके, न्यू बोली, बिंदोला की बोरी भी ना गिरवाई है, खल भी ना लेके आए। या भैंस लेके आए, नहीं गेले गाड़ी में दो चार गेर ले आए। अच्छा। और के? आई, बैठ जा। और सुना, ठीक है के घर में सारे? मैं तो ठीक सूं, मन्ने तो तेरी चिंता खाई जाए बेबे। मेरी चिंता? और क्यों बेबे, मेरी के चिंता होगी तने? बावली, मेरे तो छुपाने की जरूरत कोना माँ। भीत के भीत भिड़े से थारी, सारा रोला म्हारा घर में सुनाई दे है। बेबे, कहवे तो तू ठीक ही है, फिर वाए बात है, मैं नी सोचूं अपना मुंह ते क्यों कहूँ, तू जाने है मेरी सासू ने है जिसी। आई, सासू तो सै, के सासू मेरी कोन्या, मन्ने हाथां पर राखे है। इब एक बात बता, मैं आई सूं ना, मैंने सिर्फ इतनी कही थी, माँ मैं जाऊँ हूँ, नू भी ना पूछी कित जा है, कद आओगी, कद जाओगी। बोली भी ठीक सै बेटी, सब किमे तेरे हाथ में है। बेबे, सारी एक सी कोनी होंदी, सारी बहू भी एक सी कोनी होंदी। इतने जुल्म करे मेरे ऊपर तो, बस पूछे ही ना। सवेरे 3 बजे खड़ी हूँ, शाम के 10 बजे रात ने। दिखण लाग रे बेबे, मैं खुद देखूं तने, मैं तो 6:30 बजे उठूं हूँ, तू 4 बजे उठ के सारा गोबर करते है। गोबर बारी का सारा करती हूँ मैं, तने तो दिखण लाग बेरा है सारी बातां का। फिर किसका आगे रांडी रोणे रहूं मैं? कौन है मेरी सुणनी? फिर मेरे एक बात बता, मेरे नू समझ में कोनी आती, तू बर्दाश्त क्यूकर कर रही है और कद तक करेगी बेबे? बेबे, जद लगो उस घर का नहीं। इब तू नू सोचे ना, सासू 2 साल की है, 4 साल की है, के बेरा बेबे, किसकी उम्र कितनी, मान ले या 15 साल ला मरे, तो तू नू ही रहेगी। ठीक है बेबे, मैं मर जूंगी तने, और क्या होता है इसते बदी? मरण की क्यों कह है बेबे, तू तो अपने धावे जी, तने जीण का हक सै। बेबे, न्यू बता, इब सासू ने किमे पलट के जवाब दे द्यूं, तो तेरा जेठ ने तू जाणे ही है, वो धमकावे। असल में बेरा सै, आदमी वो कर ले ना, स्टैंड ले ले, तो औरत का कोई कुछ नहीं कह सकता। बेबे, मेरा सारी कमी उसमें है। जब वो अपनी माँ ने समझा दे, देख माँ, तू भी रह, या भी रहेगी, दोनों मिलजुल के रहो, के तेरी सासू की हिम्मत है कुछ कह दे? ना, कोई हिम्मत कोनी। मेरे तो ज्यादा माँ की कदर करे वो। माँ जो कह दे नी, वो ही फैसला माने। वो न्यू कोनी जानदा भी लुगाई भी कोई चीज होवे। उसकी भाण गेले कोई न्यू करे तो उन्ने किसा क लागे, न्यू तो बता दे मने। ये बात ये समझे कोनी। बेरा बेबे, अपनी छोरी खातर तो उन्ने बढ़िया चाहिए, हैं? बटेऊ चाहिए ना, पानी का गिलास भी पकड़ा देगा ना, तो नू लागे कि म्हारी बेटी का ध्यान रखे है। और जे बेटा कर दे ना बहू खातर, पानी का गिलास पकड़ा दे, तो नू कहेगी जोरू का गुलाम हो लिया। हाँ, यही बात है। एक दिन मैंने उससे पानी का गिलास के मांग लिया, बोले, "ये तो गुलाम हो गया।" मैं तो कहण लाग गई। बेबे, बस घर में इसे बात की राड़ रहे। और सब दिन इतना काम करो नी, सुकून तो रोटी भी कोनी खाण दे। समझाण में तो मेरी सासू खूब समझावे है ताई ने, पर वो समझती तो कोनी है। नू ये कहे जा है कि ना थमने के मतलब, मेरी बहू से, मैं के डटी ना थी, मेरी के सासू ने अत्याचार ना करे थे, पिट्या करती, छित्या करती। बताए, पहले का टेम अलग था बेबे, इब का टेम अलग है। कि बता, उसकी सासू ने जो करे वो म्हार पे काटेगी। बेबे, न्यू बता, इतनी के बुढ़ी हो रही है वो, थोड़ा घणा काम कर सके नी? तेरी सासू भी करण लाग रही, उसका देख ले, कविता वाली सासू भी करण लाग रही, कितनी बड़ी है। मेरी सासू तो नू कह्या करे के नाम ले बेटी, सारा काम मैं कर दूंगी। ठीक से भाई, जो मेरे ते बने मैं कर दूं हूँ, जो उसते बने वा कर दे है। म्हारा बीच में कदे नू ना होता, तू कर या मैं करूँ। और तेरी सासू तो बेबे चुगली करवा ले, ठीक से, तेर मेर करवा ले, दूसरा का घर में के चल रहा वो झकवा ले। बेबे। और ते नू कहेगी, मेरी बहू तो मेरी सेवा ना करती, मेरी बहू तो इसी आगी, नू नी कहंदी मैं सेवा करवाण जोगी कोन्या। बेबे, रले हाथ धुप्या करे, थोड़ी घणा आप करे, थोड़ा घणा बहू कर ले, जदे काम चाल्या करे। कि थारे तो ठीक काम चालण लाग रे, म्हारा आली खामखा अंगाई पाड़ रही है। मैं न्यू सोच ल्यूं, बडेरी है, के केवेगी, और जबान तो मेरे भी है, हाथ तो मेरे भी है, इतने ठावे वा हाथ, पलट के जवाब दे सकूं मैं। ना बेबे, नू कह्या करे, जब हाथ ठा दिया ने, तो दुनिया नू कह देगी, सासू पर हाथ ठा दिया, उसकी गलती किसी ने ना लागे। फिर या ही तो शर्म कर रही हूँ मैं, इसे का वा फायदा ठा रही है। और म्हारा तो भीत ते भीत भिड़े है, मैं नहीं, मेरी सासू भी तेरी चिंता करे जा है। और एक बात बता, लोगां ने के बेरा कोन्या? सारा बेरा। तू तो काल आई है, ताई का सुभाव तो ऐसा है, लोगां ने पहला ते बेरा, कोई चीज मांगे ना, जब भी नू सोचे, उनके घर मांगण जावे कि नहीं जावे। 6 महीने हो गए मन्ने मेरे घर जाए, 6 महीना तो पहले तो जान के तने घर का की याद नहीं आंदी? अरे देख ले, वे सूट पहरे जाऊं, ना न्यू भी कोई सूट सिमा दे। एक दिन दे के आई थी उसका कविता का दो तीन। कोई बात ना, सूट की चिंता ना करे, मेरे धोरे धरे, मैं ले आई थी अपना घर तक। और मेरे सूट तो तेरी काकी सिमवाए दे हाड़े, मैं दे दूंगी तेरे ते सूट। पर बेबे, ताई ते ना कहिए कि मन्ने दिए, कदे मेरी गैल छड़ दब तरवाए। एक बात बता, तू तो सूट दे देगी, फिर पूछे कोनी कि यो सूट कित आया? ना तो तू घरां गई, अर ना इसा तेरा जेठ मन्ने ल्या के दे दे। मैं मेरी माँ ते कह दूंगी, वा दे आवेगी किमे बहाना बना के, तेरा सूट काम आ जाएंगी। ठीक है बेबे। और नहीं, एक काम करिए। चलना ले मार्केट में। चाचा खिन्नू। हाँ भाई। राम राम। राम राम भाई। ठीक से? हाँ ठीक सूं भाई, के बात होगी? तो इसे काम करो क्यों हो तम, नीची नाड़ करके चलना पड़ेगा हमें। इसा के कर दिया? ही बात थारी नीची नाड़ करी। किसी का 100 का पड़या हो, के 500 का पड़या हो, 10 का पड़या हो, नीची नाड़ कर रखी दिख जिया, ठा लियूं। और ओपन होड़ करके चाल लूंगा, तो क्या कौन ठा ले जिया? सच में घणे लोभी आदमी हो तम। थारे ते गिरोड़ा आदमी धरती पे ना है। फिर क्यों फालतू बात कर, गिरोड़े आदमी तो अच्छे सुन तो बतला ले। तो अच्छी शिक्षा दे दे, हाँ। न्यू बता, वो बिराणी जा यार है, अमीन आली घराली, उस पर इतने अत्याचार क्यों करो ताम? किस चीज की कमी है थारे? ओ तेरा भला हो जा, या तो म्हारे घर बीच की बात सै, तेरे के दिक्कत आएगी? हे भगवान, पूरा गाम में जिक्रा चल रहा है इस बात का। हुक्का पाणी बंद हो जाए थारा आण आले टाइम में, पहले बता दूं हूँ। ना होंदा हो ना, तू करवा दी। मन्ने तो कहने की जरूरत है ना गाम आले ताई। ठीक है। पूरे प्रचार हो रहे हैं इस बात के। क्या का हो गया भाई प्रचार? किसका घर में तू तू मैं मैं कोनी होंदी? न्यू बता दे ना। तू तू मैं मैं हो जा, हिसाब की होया करे? फिर इसका मतलब यो कोनी कि ले घेसड़े, ले घेसड़े मारे। इतने घेसड़े कोनी मारदे, काम तो करवावांगे भाई, काम खातर ले रखी सै। तो काम और टाबर अपने किसे ने भूंडे कोन लाग्या करे। अच्छा। क्यों लुगाई एक दांत मारे जबान मेरे गेली। हाँ, लुगाई का तो थम ए करो सो, दूसरे थोप दो हो, हैं? वा भी तो लुगाई सै जो आ रही सै अमीन के, के डांगर सै वा। अरे फिर हम के खागड़ बतावां सां, हमने नहीं बेरा हमारे बहू सै वा। जो खागड़ होंदी ना, सिंगे ठाई घुमा दे यार ताम इन्ने, भला मानो, घणी संस्कारी तेरा आ री सै के ना आ री, न्यू बता दे मन्ने। अरे मैं तो कुंवारा ठीक सूं इस हिसाब ते तो। आओ भी कोन्या। वो कोई मैं ताम ए बददुआ दे ले कितनी, कोई दिक्कत ना है। ठीक है। ये लखण करो दावो है कोन्या। हाँ, लखण तो ताम ए करे। दाम तो भले यार, मन्ने क्यों सारी कढवाओ सै? मन्ने बेरा तो हम किसे सो किसे कोन्या, ठीक सै। कोतवाल ने डांटे। हाँ, कोतवाल राजा इकट्ठे हो जाए सारे, ठीक सै। जबाना मारया करे फालतू। मैं सही कहूँ। हैं? रामफल की तो हम बरसम काट लिए, हैं? के बोले, हमने कोनी काटी, वो तो टाइम पर कोनी आया। अच्छा, किसी ने सीसीटीवी कैमरे लगा रखे हमें थे उड़े? अच्छा, देखनी है तो दाम देखा छोड़े। ओए, कौन देखनी पड़ोसी बाबूलाल ने देख के बताई थी। ओ बाबूलाल वो तो ले गया सा, म्हारे से मिले, म्हारे से। हाँ, से मिले बाबूलाल ने। इब काली काटी उसकी बरसम में। दूसरे में कमी काटे ना, थारी कमी फिर वो तो के बंद करवा देंगे। हाँ, चोर तो खुद सै। वो चोर तो, अरे थारा पेटा कोनी भरे दहेज खातर, कोई इलाज के दिन आपके तू भरेगा हमारा पेटा। तेरा कौन सा दिन दाने मांगण खातर आ गया मैं? ना, ना, हम तो घालां भी कोनी। हाँ, फिर आओ कौन सा है? रहण दे ना। खाण ना दाणे कोनी, ये धनवान बनेंगे। अबे हम तो भीख मंगे हाँ, लेकिन थारे लाण है ना, माणस मारने ना हाँ। कौन सा कत्ल कर दिया? रोज की रोज कत्ल है, करो उसका। रिश्ता 6 दिन घेटी में गुट्ठा दे के मार मूर दो, पंडा सुड़ा उस जनानी का, कम से कम सुख तो मर तो जागी। रोज तड़पा तड़पा के मारण लाग रे। है बेशर्मो। बेशरम तो तू सै, खामखा माथा मारणा। म्हारी बहू, हम तो मारांगे, चाहे पीटां, चाहे गाडां धरती में, तन्ने के दिक्कत आ गई? बात सै म्हारी बहू। अरे क्यों शर्म भाज चाचा तेरी। अरे किमे तो लिहाज कर ले। अरे आखिर में मर्द माणस है, लुगाई का जमोड़ा होगा। तेरी माँ के लिए नहीं कोई करे तो क्या बीता तेरे पे? वो तो ठीक सै, भले बखत मेरी दादी चल गई राम धोरे। देखे इंदिरा गांधी ना भाषण दे सै, दे छोरा देख के लाग रहा सै। अरे इंदिरा गांधी भी लुगाई थी। ठीक सै। उसके बारे में सोच ले। आज तो कड़त कड़त पूछ रहे हैं। डांट के सेंट ना मारे, उसने देश चलाया सै। हाँ, देश, लुगाई हो के देश चलाया है, या बात ना भूले। और वह कुंसू जो आ रही है ना, वो तड़के वो भी प्रधानमंत्री बन सके। फिर थारे लक्षण बना दे प्रधानमंत्री, तेरी चाल है तो। ओ, रहण दे, थारे घर की लुगाई ढंग से बनाई कोनी गई वा। ठीक सै। नौकरानी बना रखी है थारी कती। म्हारा काम करे सै घर का, ठीक सै। काम ना बतेरी अच्छी लागे सै, भुंडी कोन लागदी। ओ, रहण दे। हाँ, न्यू कह सै। ऐसे ही कह रहे, दो मुखट्टे हैं तेरे। वो दूसरा ही आड़ दिखाओ सै, एक घरां बुआ के चंडाल बन जाओ ताम ए। तेरे क्या मुंह सै? मेरे तो भगवान ने के दे रखा है, जिसे भीतर तो सुन, उसे बाहर तो एक मुंह सै, उस तो गू खा ले, तेरा भर जाएगा। अच्छा। दो, जो थारे कर्म सै ना, वो थारे मुंह में देंगे। फालतू ना बोलो, बढ़िया रहेगा। रहण दे ना। अबे ते पड़ोसी चाची सुणन लाग रही, वह भी तेरे तो यो ताना देगी। बाहर देखा जा, ले ले प्रवचन उस पर भी। बेशरम आदमी, अच्छी कह दो न्याव लागे है। बिरानी। ये कट्टा भर दिया, 2 दिन हरा लाग जाएगा, सही हो गया। ये और उथल की ठीक कर देंगे तो कसूते भूंड। राम राम है बेबे। हाँ, राम राम बेबे। ठीक सै के? और जमा बढ़िया सूं। हारा लगाण खातर एक कट्टा गोस्यां का भरया सै। के बात है, आज तू क्यूकर घेर में? तै तो कदे आया कोन्या करे। ए वा बहू सै ना, ढंग तै गोबर ना कोनी पाथदी। देख, आड़े भूंड लागे सै ना, आड़े पाथ की चालगी, सारा गोबर खराब हो गया। तो बेबे, बालक सै, एक दो बारी गेली आके उसने बता के जाओगी, समझाओगी, जिब्बे काम करेगी। हाँ, ये बहू स्याणी कद हो सै, बालक सै, बालक सै, फिर क्यों ब्याह करवाऊं सै, बालक सै तो। देख बेबे, माँ के पेट में कोई कोन्या सीख के आवे, हर आपका घर ना होवे है, उतना माँ बाप लाड प्यार में राखे सै। आगे भी सासरे में आए पाछे सासू भी तो माँ ही होवे सै, जो माँ ने नहीं सिखाया घर ने, वो सासू सिखा दे आए पाछे। इसी बात करे सै, मैं तो किसे की बेटी थी ए कोन्या, थके बात बहू कानी सै कि मेरा कानी सै। बेबे, मैं तो किसे कानी की मैं कोन्या, जो रासर की बात होवे, वा ही कह्या करूं। तो के कहना चाहो सै? हैं, मन्ने बहू अच्छी ना लागदी, तन्ने ना बेरा, मेरे जितने लाड दुनिया में कोई भी ना करदा, इतनी हाथा पर राखूं सूं बहू ने। बेबे, देख, जो तू बोलण लाग रही है और जो तू बहू गेली करे सै, उसमें रात दिन का फर्क सै। और मन्ने मन्ने नहीं, पूरे गाल में अर पूरे गांव में रुक्का पाट रहा है इस बात का। पाट रह्या सै ना, कति लाडां में राखूं सूं, जिब्बे पाट रह्या सै, आगी समझ में? लाडां में नहीं, उसने तू जितनी दुखी राखे है, उसका रुक्का पाट रहा है। क्यूकर तै उसकी बिरान माटी करे है, क्यूकर उसके, अरे और तो छोड़, काल की ये बात ले ले, क्यां तै उसके जूंडे पाड़न लाग रही थी? हाँ ए, एक बात बताऊं, तो तेरे घर ताईं सीमित रहा कर, आगी समझ में? दूसरे के घर में झांकणा छोड़ दे। मन्ने किसे के घर में किमे कोन्या झांक्या नै, मैं तो मेरा काम ए करण लाग रही थी, अर ठेठ उरे ताईं सुणे थी, घर दूर कोन्या थारा। अर रही बात देखण की, झांकण की, रविंद्र टप्पे था उरे तै, जिब उसने आके बताई, माँ, ताई ने जाके समझा के आवे नै, भाभी गेल कितना बदसलूकी करण लाग रही सै। ओहो, दानवीर भी तम ए सो, दयावीर भी तम ए सो, पूरा गाम में, पूरा, वो के कहूँ, हिंदुस्तान में थारा ए काम सै मुखबरी करणा। किसके घर में राजी खुशी रह सै, किसके घर में लड़ाई हो रही सै, कौन दुखी सै, कौन सुखी सै, तो मेरे आली बहू तू राख ले। बेबे, जे इसा बेरा होंदा तो के बेरा थारे घर में यो रिश्ता होया, मैं मेरे रविंद्र के ले आंदी तो हाथां पे ही रखूं। अर तै तो घणी अच्छी सै नै, तै भूल गई के, हैं? काल वा तेरी सासू सड़ के मर गई, दो टुक्कां खातर तरस्या करदी, हम के देख्या ना करदे? पोली में पड़ी रहंदी बेचारी ने, 15-15 दिन नुहांदी कोन्या तू। बेबे, तेरा कहण तै किमे कोन्या होवे, पूरा गाम राम ने बेरा सै। अगर हमने उसकी सेवा में कोई कमी छोड़ी हो ना, तो राम देखण लाग रहा है, सारा न्याय आड़े ही करया करे। अर या ही बात मैं तेरे ते कहूँ सूं। एक बात बता, काल ने उस बहू ने किमे गलत कदम उठा लिया, किमे आच्छी माड़ी सोच गई, फेर कित बड़ोगे? वा तो किमे ना सोचे, वा तो मौज में सै कती, पर तेरे बरगी करवा देंगी। अर म्हारे घर ने सै ना, पाँ भी ना टेक दिए, तेरे बरगी चांदड़ी तो उल्टी ए सिखा के आऊंगी। क्यों, तेरा तो ब्याह है कोन्या, अर मेरे ले की बर्दाश्त कोन्या। मेरे लिए तो साल भर में ले दाऊं रिश्ता कर राख्या है, अर दाऊं ब्याह जागा, पर मैं तेरे के ढाल कोन्या राखूं, के सारी हाण उसका कुचरनी करते रहना। एक बात बता, जे वा गरीब घर की सै, तो यो तो तमने पहला सोचनी चाहिए थी। जे उसके माँ बाप ने किमे ना दिया, तो इसमें इसका के खोट सै? जितनी उनकी गुदड़ी थी ना, उतने पाँव फंसा रहे सै उनने। घणी बड़ी बड़ी बात कोनी करे सै। मेरे छोरे ने ते 12 महीने में ब्याह दूंगी, रुखां के लाग रही सै। तेरा आटा देगी ना, तो भी कोनी ब्याह जा तेरा तो। आगी समझ में? ऊपर हाँ। थूकेड़ा मुंह पे पड़या और करे। ब्याह भी लेगी, तो मैं के मरगी सूं, आड़े न सूं। कोई बात ना, पहले तै मेरे घर के पार्टी वाले कर सके सै, तो मैं तेरे हो जान दूंगी रिश्ते? बेबे, उस ऊपरले राम तै डर ले थोड़ा। तन्ने बेरा सै ना, ये काम मन्ने कोन्या आते, अर ना मन्ने आज तक यो काम करया। इसे मारी तो मैं थारे घर ना आती कोन्या, या ते इब तो मन्ने दिख गई, म्हारे घेर कानी ए जाऊं थी, जिब आ ली तेरे धोरे, नहीं तो मन्ने के मतलब सै। सारा गाम तो सूधी तू ए सै, तन्ने माथा मारण ने और कोई कोनी पाया के? मन्ने तो घणा ए काम सै, तेरे ढाल ठाली कोनी, झाकली मारदी हांडदी मैं। मैं कोन्या कहती भी तू ठाली सै। देख बेबे, इसमें छोह मान की कोई बात कोन्या है। Our new कह्या करे, साची बात कह दे ना, तो माँ होवेगी ना, वा भी चिमटा उठा के सिर में मारेगी। ले, वा ए तो मैं कहूँ सूं, तेरे खातर साची ए कही है मन्ने, अर गांठ लगा ले। आगी समझ में? हाँ। पर बेबे, मेरे ताई चाहे एक की दो और सुणा ले, पर उस बहू ने थोड़े हिसाब से राख ले। ए, मैं आराम तै बोलूं सूं तो इसका मतलब सिर पे बैठ गई। न्यू काम कर, अर तेरे पट ले, म्हारे घेर में भी पां टेकण की कोई जरूरत ना सै, ना टांग काट दूंगी मेरी सौक की। हाँ, बस यो ही चाल के ने। और किमे तो आता कोन्या, कोई बात कोन्या, न्यू कह्या करे है, नाई नाई कितने के रह गए, बोले मुंह आगे आ पड़ेंगे, तेरे भी वो मुंह आगे आओगे ना, जिब अक्कल आओगी। ए, तू चल ना, तेरे बरगी बहुत तो। कोई बात नहीं। किमे काम तो सै कोनी। हांडी जागी तड़के पहले लगा के लिपस्टिक। अच्छी माड़ी किमे कह दियो, उसे टाइम मिर्च लाग ज्या सै लुगाइयां के। ना जाइए हाथ पछाड़े ना, ना पैड़ी करूंगी मेरी सौक ने। ये भाभियां कम कोनी। बदमाश रांड, मन्ने तो 70 काम सै। धोना पड़ेगा। के करेगी धो के ने इसका? माँ कहे थी, यो धो के धर दे कट्टा। माँ ने कह दी, तन्ने मान ली साची। तो माननी तो पड़ेगी स्याणा, और किसकी मानूं? अरे भागवान, न्यू बताओ, इतने कट्टे धरे, के बता शर्म मारेगी इनका? न्यू कहे थी, धो के उन्हें कट्टां का मैं धर दिए। इब धरना तो पड़ेगा, और मूसे काट देगे। यो कट्टा मन्ने दे दिए, मैं कुरड़ी पे गेर आऊंगा। Our new कह दिए, माँ मन्ने धो के अंदर दिया। पागल हो रहे हो के? क्यां तै कुरड़ी पे गेर आओगे? 10 रुपया का एक आवे यो। ओ कंजूस, डट जा। 10 रुपया। थारा कह्या तै कोई काम नी कोनी होंदा, भी तम माँ ने कह दोगे। जद मेरा मारे जद कोनी बोलते तम। स्याणी किसी बात करण आ रही है, मैं तो भतेरी सुणाऊं सूं। के सुणाओ? थारे इतना भी पल्ले कोनी के भी थारा कहना मान जे माँ। सारी हाण घर में कलेश आच्छा कोनी होंदा। पड़ोस पड़ोस की सारी लुगाई टोकण लागी कि तम मेर को लेंदे मेरी। स्याणी, दुनिया ने कहने दे, दुनिया कहने की बनी सै। मुंह आगे मैदान पड़्या है, किमे भी कह सके है। तो मेरा खोट के है, न्यू तो बता दे। 3 बजे उठूं मैं और 10 बजे सोऊं। स्याणी, तेरा खोट बस थोड़ा सा है, घणा खोट कोन्या। एक तो तू गरीब घर में पैदा होगी, अर एक तू दहेज में किमे ल्याई कोन्या, बस यो खोट सै। ल्याणा के जरूरी होवे दहेज में? न्यू बता, दहेज का देड़ा के सारी उम्र चाल ले जाएगा? कमाए धन होवेगा। मैं मानू तेरी बात, 10 नुआं की कमाई काम देगी, लेकिन ये बूढ़े की सोच सै ने, या कुकर बदलां? बदलनी तो थारे हाथ बात है, जे तम समझाओ नी ढंग से तरियां तो मान जे। इसा कोई माँ बाप कोनी होंदा जो आपकी औलाद की नी माने। मन्ने तो कोनी समझ तेरी माँ कुछ भी। बस, मन्ने बेरा है, मैं जाणू तेरा दुख, तेरा दर्द, पर मैं के करूं, मजबूर सूं। कितनी कहूं माँ ने, सारी कहूं ना मेरे ऊपर उल्टी पड़ जाए। बहू का गुलाम हो गया तू तो, बहू का चमचा हो गया, बहू ने से लिया तू तो, बेरा कोनी के कहवा है। इतनी मजबूरी अच्छी कोनी होंदी, कदे न कदे खा पी के मर जाऊंगी नी, या मजबूरी उरे रह जाएगी। चुप है, जै या बात आगे कह दी है ना मरण वाली, तो और के मैं मार दूंगा तने। माँ तोड़ देगी फांसी नी तो। क्यों तोड़ देगी माँ फांसी? तो और कसर भी के छोड़ राखी है? न्यू तो बता दो मने। बात तो के कमी है मेरे में? के धन के गेले चालना है तमने? अरे मैं तो तेरे गेले चाल पड़ूं, बूढ़ी ने धन गेले चालना सै, उसने चाहिए धन। बेरा नी इस घर के के हो रहा है, कोई भी इसी लुगाई कोनी अड़ोस पड़ोस में जिसा व्यवहार तेरी माँ करे। और मैं सब दिन माँ माँ कहे जाऊं, जवाब मन्ने भी देणा आवे, हाथ मन्ने भी ठाणा आवे, पर मैं यही शर्म करूं, बडेरी है, माँ है, इसका मतलब न्यू थोड़ी है, अगली बेटी कोनी समझदी मन्ने। जिस दिन बेटी समझ लेगी ना, उस दिन तो काम बने जागा, उस दिन तो ढूंढ बसे जागा। के जी कोनी करदा मेरा, 6 महीने हो गए, साल भर होण ने हो रहा घरां जाया ने। न्यू कहूं नी, एक दिन जा आऊं तो भी रोवेगी ना, कोनी जाणा। ना तम इसे जो सूट ल्या के दे दो, मैं सिमा के पहन लियो। बस, एक काम करिए, तन्ने घर ना जाणा है ना, मैं लेके चाल पड़ूंगा। कद ले चालोगे? आज जाणा है मन्ने तो, मेरा तो बहुत जी करे मेरी माँ ने फेटण ने। बोल। चाल पड़े, तन्ने कौन नाटे है? जाण देगी तन्ने? ले, वो काम मेरा, हमरा तो कुकर ले जाणी थारे घर ने। ठीक है, तो कर लिए माँ ते बात। ठीक सै। मैं भी देखूंगी तेरी कितनी घर में चाले। एक काम करिए, आधा घंटा पाछे तू मन्ने तैयार पाइए। मैं तो तैयार हूँ, इब कर दियो काम सारा, कुछ ना रह रहा, बस कपड़े धो के सुखाणे हैं। तू वो काम कर, तन्ने घर ने मैं लेके चालूंगा। आज कै तो माँ रहेगी अर कै मैं रहूंगा। मेरी माँ बीमार हो रही है, हजार बार फोन आ लिया, आई बार नाट जेगी। म्हारा भी जी है, जिस तरह तेरी माँ तन्ने प्यारी लागे, उस तरह मन्ने भी मेरी माँ प्यारी लागे। तो मैं तन्ने कहण लाग रहा। ठीक है। कै तो माँ रहोगी घर में अर कै मैं रहूंगा। तू तेरा काम करके फारिग हो। मैं न्यू कोनी कहंदी लड़ाई करो, न्यारे न्यारे पाटो, पर मन्ने भी समझो, मेरी भी जगह इस घर में। नौकरानी कोनी, घर की बहू हूँ मैं। बस, यो चो ने ठंडा कर ले। ठीक है। मैं इतने साधन करूँ हूँ, अर तू अपना काम करके फारिग हो, ठीक सै? हाँ, तन्ने कह दिया, अर तू चाल पड़या, जरूर तेरी माँ मानेगी। इब आड़े बंडे जाएगी खड़ी खड़ी। क्यों, के कह दिया मन्ने? मैं सुणू था, गेट तै बाहर ना लिकड़या था। हाँ, वो तो बेरा ही है, थारे कान चारों ओर मेरे कानी रहवे, तेरी माँ के भी, तेरे भी, तेरा बाबू के भी। न्यू बता, ब्याह के ल्या राखी सै इस घर में? तो ब्याह के ल्या रखी है नी, तो संभाल भी करनी जरूरी हो है। न्यू देखना चाहिए लुगाई ने किस चीज की जरूरत है। तो तू मन्ने बता, अक या चीज चाहिए, जै तेरी चीज मैं ना ल्याऊं ने, तो मैं तेरा चोर। ठीक है, कहणे तै कोई चीज ना आंदी, बस आज तो मेरी माँ ने फेट के आऊंगी मैं, किमें हो जो जी। बहुत दिन हो गए मन्ने जाया ने, न्यू थोड़ी है, थारी भी बाहण बेटी आ जाए जदे घर ने, काका ताऊआं की भी, टप देणी सूट काढ के दे दूं मैं, मन्ने तो कदे विरोध कोनी करया। इब न्यू बता, मैं अंग्रेजी में गाना गाऊं के? ना, तेरा गाना मन्ने सुणा है, फिर तेरी माँ का गाना तू भी सुन लिए। ले बोल, तन्ने के भड़क सै वा? मन्ने तो कोई भड़क कोनी, बस मैं न्यू चाहूँ इस घर में शांति बनी रहे, कोई कलेश ना हो। माँ ने के जरूरत है, ना कोई काम करदी, सुख तै बैठ के रोटी तो खा सके नी। आज के बाद इस घर में सुख शांति भी रहोगी अर ये ढूंढ सुथरी ढाल भी बसेगा। मैं काम ए इसा कर दूंगा। ठीक है तो। ठीक सै, जा कर ले। कपड़े धोने हैं मन्ने तो, और के करना है? धो ले। अर माँ, इब तू तैयार हो ले। माखी बण बणाए जाएंगी भांड्या पर। ताई। राम राम। लाग रही सै? हाँ, लाग रही सूं बेबे। क्यों सुणा, गया? तन्ने क्यूकर गेड़ा मार दिया आज? मैं तो राजी खुशी आई थी। और ठीक ठाक सै बेटी? मैं तो ठीक सूं, बाकी मन्ने तू ठीक ना लागती, उखड़ी उखड़ी सी बोले, के बात होगी? ए बेटी, आसंग कोन्या, जुकाम, खांसी, छाती में दर्द, तन्ने दिखदी कोन्या? फिर दवाई ले ले, डॉक्टर निरे बैठण लाग रे अड्डे पे। ए बेटी, तड़के ले आई थी दवाई, अर ली भी थी, एक दिन में थोड़ी आराम होगा, लागेंगे पांच चार टेम। फिर तू बर्तन मांजण लाग री, बहू कित गई? बेटी, तेरे वर्गी भागवान बहू आ जा ना मेरे, तो मैं तो बर्तन के, बाहर कुर्सी घाल के ना, अर कसूती चौधर करूँ, पां पै पां धर के ना रे न्यू बैठूं। अर पर के करूं बेटी, घणी निरभाग आ रही सै। ताई, न्यू कह्या करे, यो तो कर्मा का खेल है, किसे के बढ़िया आ जा, किसे के बुरा आ जा। ए बेबे, मेरे तै तो वा काली मादी तेरली सासू ए चोखी, निरभाग आथरा सी। बहू तो कम तै कम देख के न ढंग की ली आई, हैं? सारा दिन गलियां में हांडी जा है, मैंने दी न्यू न्यू टांग कर दी। और मेरी सासू के बारे में क्यों कहण लाग रही है? तेरी सासू इसी चांदड़ी सै, म्हारे घर ना आई थी उड़े घेर में। अच्छा। और तन्ने बेरा सै, तेरी बहू न्यू, तेरी बहू न्यू, मन्ने तो अच्छी झड़क आई थी। और तू भी क्यों घणी गुलामी करया कर उसकी, अच्छी लिया कर खैंच के ने। गुलामी के करना, बाकी घर का काम सै, मैं ना करूंगी तो और कौन करेगा? क्यों, उसका के अचार घाल लेगी, हैं? अच्छी हट्टी कट्टी पड़ी सै, सारा काम उस पर लिया कर। ये देख, मेरी बहू का आगे मैं भाज भाज के काम करूँ सूं, हैं? तो माड़ा उसने भी टाइम मिल जा आराम करण का, अर मन्ने भी मिल जा। वा बात तो ठीक सै ताई, पर एक बात बता, माँ ने तो घणे दिन कर लिया, ये म्हारी बारी सै, और तू तो खामखा काम करण लाग रही है, तबीयत देख तेरी। मेरी बात सुन, खाट में जुड़ जाएगी वा, और तेरे पै तो उठे भी ना गी। अगाण मुताण ने क्यूकर ठावेगी, उसने इतना आराम ना दे, थोड़ी काम में रगड़या कर। आगी समझ में? ये तो वा खेत में जाणा भी छोड़गी। चार पांच दिन होए जिब मिली थी मन्ने, जिब कहती, "ए बेबे, अपन तो सारा घर का काम छोड़ दिया, इब काम बहू आगी, वो आप संभाल लेगी।" मका घणी मीठी बिजली ना बने, क्यों उस बहू का देखिए, तेरे तो इब तो पहले आंख्यां पर काले घेरे पड़ गए। ताई, या तो मैं रात ने सोती कोन्या, एक तो पढ़ाई करण लाग रही, फिर घर का भी काम हो जा है। बेटी, वाए तो कहूँ सूं, तू तो भला घर की सै, तू अपनी किताब देख्या कर अर काम उसने दिखाया कर। कोई बात ना ताई, छोड़, मेरी माँ तो मामा के जा रही है, मैं न्यू कहूँ थी कि खीर बनानी थी, वो कढ़ाई चाहिए बड़ी आली। देख बेबे, मेरी बात सुन, म्हारे कढ़ाई जरूर सै, पर मैं द्यूं कोन्या। क्यों? जिब तै तेरी सासू आई सै ना आड़े ब्याही, मन्ने थारे घर का पाणी भी ना पिया सै। अर तेरी सासू जिस कासण का हाथ लगा दे ना, मन्ने तो कुरड़ी पे बगाणा पड़े है। ए बेबे, जिब तै वा ब्याही आई सै ना, मैं तो जिब तै देखण लाग रही सूं। एक थोबड़े नै तो तड़के पहले लीप के खड़ी हो जा सै, और सै ना, नहावे भी कोनी महीना महीना ताई। देख राखी है मन्ने, अर मैं के, गली की कोई भी लुगाई उसने कोई रास ना देवे, क्यों हांडे कढ़ाई खातर। अपना न्यू काम कर, थारा कोई ढोबरा सै ना, उसे में उबाल ले चावल। ना ताई, या बात तो गलत सै। मैं खुद देखूं, मेरी माँ रोज बाथरूम में बड़े, नहा के निकले है। एक बात बताऊं तने, थारे घर ना आज ताई मैं छोटी चम्मच भी लेण गई सूं, या याद सै तेरे? वा बात अलग है ताई, ठीक है, तेरे धोरे सारे कासण है, कई बार न्यू कह्या करे, सारी चीज जरूरत पर ना पाया करे, के बेरा किस तै के मांगणा पड़ जा। हाँ, थारले घर का के आग लाग गई, हैं? थारे पे कढ़ाई कोनी खरीदी जांदी, हांडो घर घर मांगदी, फिर खीर खाण की टाल कर द्यो। जावे, तू न्यू क्यों कहे, तेरी सासू नहांदी कोनी, लिपण की है। एक बात बताऊं, मेरी सासू चिक्की सी वे, तेरे तै 100 गुणा बढ़िया है, दावा हाथ पर राखे मने। ए, फालतू नहीं, मेरे घर ना आके, समझ गई? मेरे तै सारा गांव डरे है, और तेरी तो औकात के सै? आई सारा कढ़ाई दे दे। तेरे तो सारा गांव डरता होगा, हम कोन्या डरे, जब ये तो तने भूंडे लागे, और ना देणी तो सोभे मत दे। तेरे बरगी 300 हांडे सै, और दे वो रास्ता रे। इब तक तो तने मैं बढ़िया लागे थी, इब 300 लगण लाग गई। रिपट ले, एक कढ़ाई 100 रुपये की ले आई कोनी जांदी, कढ़ाई दे दे, तने द्यूं बिलोवणे, जा कोनी हटते। इसी है सासू, इसी है बहू, चांदड़ी, कड़त आएगी टेम खराब करण ने। की चाल पड़ी बे? क्यों, गाम में जाके आऊं सूं, सौ काम सै मन्ने तो। ते गाम में के दाणे मांगेगी, किसे चांदी तो होगी। सारी बात तन्ने बता दूं, अब तेरे तै पूछ के करूंगी मैं। ओ तेरा भला हो ज्या, तेरा के काम आ ज्या, कोई लुगाई आ ज्या पड़ोस में, ताई तो मिलणा है, नू तो बेरा पाट जा, उसका ठिकाणा बता रही है। मैं जाके आऊं सूं फूलपति के। हाँ, फिर नू कह दे, मैं के नाटूं सूं तो जाया फूलपति के तो। और तू नाट जा घर में, मान जाएगी। अरे चली जा। अर मैं तन्ने कहूँ सूं, सारे तो काम मनु हो रही सै कि भले बहू के मारे सै, बहू पर अत्याचार करे सै, यो मत ना करया कर खामखा, ठीक सै? बहू वाली तो देखी जागी, सारे गली के बालक तेरे गैल गैल क्यों रह सै? इन्हें सारे दिन टॉफी बांटी जा। 10 रुपया की टॉफी लिया था, एक एक दो दो दे दी गेल गेल, तो जो भी कोई देगा थोड़ी घणी चीज बात हांड्या करे गेल गेल। अर मेरी बात सुन, के बहू, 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 बहू करया करे सै, वा मेरी भी बहू सै, तेरी एकले की कोन्या। तो मैं न्यू कहूँ, बड़ो तो बड़ो के काम करवा लिया कर, और उसने बेटी ला राख ले, मत ना और कसाईवाड़ा करे उसके लिए। आज तै पाछे मीठी गोली रख्या करूंगी गोज में, हर ने एक मीठी गोली दे दूं, एक काम करा लूंगी, फिर दूसरी दे दूंगी, दो काम करा लूंगी। न्यू ठीक सै के? और रविंद्र दवाइयां का आदमी सै, वो भी पूरी पड़िया गली में, न्यू थोड़ी करया करे। वो तो हमारे सुसरा का है। बोले, आजकल तो पुलिस में फोन कर देगी ना बहू, बोले भीतर पड़े पाओगे। हाँ, कर देगी पुलिस में फोन, नुए कर देगी। मैं मरगी के, माड़ा ही ना सूं। अर मैं के कोई गलत करूं सूं? कदे थोड़ी बहुत धमका दी तो के हो गया? खाण पीण के सब कह के ठाट बहू के करा के बढ़िया परान उड़ाण लाग रही। और तो और सुत्ती ने भी कोन जगांदी। वो तो मन्ने बेरा, तू सुत्ती ने जगा हो सके ना जगांदी। फिर इसे लखण छोड़ दे, ठीक सै? मत ना खाम, भतेरा नाम कमा लिया तने, जय जय करवा रखी तने। एक बात तो सै, ज्ञान तो बहुत सै तेरे में, हैं? अर मन्ने ज्ञान दे सै, कम तै कम न्यू तो देख ले किसने देण लाग रहा तू यो ज्ञान। मन्ने कोई जरूरत कोनी किसे के ज्ञान की, खुद भतेरी ज्ञानो सूं मैं। हाँ, वो तो मन्ने बेरा सै, तेरे माथा सरस्वती बैठी सै, और तो किसे बैठी ही कोन्या। देख, मेरी बात सुन, लुगाइयां के काम लुगाई सुलट्या करे, ना तो तेरा बस का और ना और, तेरा माणसां का काम सै, मर्द माणसां का काम कर और अपना मौज ले। भाई, कितनी कह ले, कितनी ना, तू तो मानना कोन्या। क्यों मानण ना, मैं के गलत करूं सूं? देख, मेरी बात सुन, सवेरे मेरी बहू ने एक मग्गा भर के आधा किलो का तो दूध का प्याऊं, हैं, और फिर बारी झाड़ी करे, आगा आगा उसका मैं काम करूं, हैं, गोबर मैं पाथ के आऊं, भैंसा का काम मैं करूं, और बताओ, उसने सिर पर बिठा लूं के मैं डांसी मार के? एक एक नू गिणा दे तो मैं कायदा की ढाल, यो करूं, यो करूं, फिर बहू तो किमी करदी ए कोनी, तू ही सारे काम करे तो। तो एक आधा जी करे तो कर ले सै, ना तो मेरा तो के माट ना, मैं भतेरा कर लियूं सूं। ठीक सै, कर ले तो। अब वा सारली बीमार हो रही है, जाई के उसके धोरे? आंदी आनी जा आऊंगी, किते ना मरदी, उसने मरदी ना 10 साल हो गए, रोजे बीमार रह सै वा तो। वा तेरा ए नाम याद कर, बाला है यार, 2 मिनट, बाला है यार। ये उसका ही जाऊंगी, तै जा घर ने, चा पी लिए बनवा के उस बहू पे। तू बना यार, फिर चली जाइए। कसूता ना हेज करे सै, मेरे बिना तो इसने चा भी कोनी भावे, और धोरे बैठ जा तो इसके चोले को सामने ने। सुणा सै के, कड़ै गई? हाँ बाबू। कड़ै गई बेटी तेरी माँ? मेरी माँ तो रोशनी कानी जा रही है। के ल्याण गई? खेत में बरसम लियावां जाके, सीळा मौसम हो गया। वा ताई एक दिन कह के गई थी, बोले आइए, कोई काम है। कोई काम होगा बाबू? बेरा कोन्या, यो काम दिखा कोन्या, लोगां के जाके बैठ जा सै। वो तो मैं के कह सकूं, चली गई। ठीक सै बेटी, तू चा चू बना ले फिर, इतना आ जाई तो पी लूंगा एक घूंट, दिखा। फिर चाह तो। के पत्ती कोन्या के ल्याऊं? भाई। ओहो, राम राम बेटा, राम राम। ठीक सै लाडो? ठीक है भाई। बिना बादल बारिश आ गई, कि फोन फान भी कर लिया करो। बारिश तो न्यू आया करे मौसा से, कोई आ जाओ सी। और घर ने ठीक ठाक सै ना? घर ने तो ठीक सै म्हारा तो, पर थारा उरा का माहौल के मन्ने अच्छा ना लाग्या। भाई, या तेरी बेबे खड़ी, यो तेरा मौसा खड़्या, सारे ठीक ठाक सै, के हो गया? बस मौसा, इतनी सफाई देने की जरूरत ना है, मन्ने सारी बातां का बेरा सै। इब या ना बताओ म्हारे तै। भाई। तो हमने के बेरा कोनी पाटेगा? इसी कोई बात के कह दी बेटी हमने? पूछ ले। चुप हो जा चंपा, ठीक है? मैं तन्ने लेण आया सूं, समझाण ना आया इब वाली। नू तो ले जा, 300 में ले जा, कोई दिक्कत कोन्या, राजी खुशी में ले जा, फिर उल्टे लियावां, की बात कोन्या। उल्टे नू कुकर लियाओगे मौसा, हम घालांगे जब्बे तो। थारे धरतियां मां टिक गए होगे, म्हारे कोन टिक रहे। भाई। ना हमने छोरी भारी। भाई। किसे की छोरी किसे ने भारी कोन्या होंदी। तो हम तो इस तरह सोचण लाग रहे हो। तो के कर दिया? बाबू। के कर दिया? मार दियो, बेचो बेरा पड़ जा, हमने यो हो गया इब। ठीक है मेरा भाई, तो हमने के बेरा कोनी, सारी बातां का बेरा है, फिर भी अनदेखा करो, तो हम तो कुछ कह कोन सकदे माँ ने। मौसा, जाण का ना, अनजान ना बणो। तो बेटी हमने बेरा कोनी। मन्ने तो किमी कही तो पूछ ले तेरी बेबे तै भाई। तो तेरा घर, तू घर ना डटा है। तो घर ना तो घर बता, घर ना तो लुगाई रहा करे, जब लुगाई ही कोनी बनती आपस में, हैं? भाई ले जा फिर। हाँ, ले जाऊंगा तो। जी माओ जी, छोड़ जी ना तो राख। मौसा, जब जेल में बैठ के सरिये गिणोगे ना, जब बेरा पाटेगा थमने। मैं बताऊं बेटा, घणा छो मत बोल ना। सोई तो राजे महाराजा कोन खटावे, धाई दो काटे केस है। तो मौसा, औरा पार कोनी पड़ेगी, दूसरा घर बेच देंगे हम तो। ओ तेरा भला हो जा। बाबू, के गलत कहवे हो? तमने बेरा है, किस तरह जीना हराम कर राख्या है। देखे, म्हारी छोरी का भला माने, इन्हें फोन करके नहीं बताई। हाँ भाई, मैं कहना कोनी चाहूंती, मन्ने बेरा है। कितनी कोशिश करेगी या घर बसाण की? वा ताऊ वाली छोरी ब्याह राखी नी, उसने फोन करया होगा तेरे धोरे। सब दिन वा देखे उरे, सब दिन मारे या। मेरे धोरे ना, चल ठीक सै, बेरा मन्नै किसनै फोन करे, किसनै नहीं। हाँ, ठीक है भाई, कोई फायदा कोनी उरा रहण का। इब तो मैं भी कोनी रहणा चाहूँ। क्यों, बाबू तो किमे कह कोनी सकदा, इसकी तो घर में चालती ए कोनी। मौसा, वो कह्या करे ना, जिस घर में बीरबानी की चालै, वो घर ना होया करता। भाई, 100 घरां में है ना, 90 घरां बीरबानियां की चालै सै। तन्नै ही तो बेरा सै। म्हारा घर में तो मेरा बाबू की चालै सै मौसा। थारा घर भाई 90 घरां में कोन्या, 10 घरां में होगा, जिब तेरे बाबू की चालै है। मौसा, वाए तो बात कहण लाग रहा हूँ, तू भी बण नै अक उन 10 घरां में आओ तू। बाबू, इतनी तो घर में चालणी चाहिए भी, आदमी जो फैसला ले ले नी, उस पर कायम रहवे। थारे तो किमे भी कोनी सोचदे। और सारी सोचां सां, और वा बुढ़ड़ी सै, वा कह दे सै, किमे बात कोन्या। घर में तो म्हारी चालै और किसकी चालै है? किमे बात कहता कोनी, थम सोच के देखो। भाई, बडेरी लुगाई सै, दिमाग डिग रह्या सै भतेरी, समझाऊं। भगवान नै थारै छोरी कोनी दी, अगर जो छोरी दे दे ना, तो मेरी मौसी नै बेरा पाट जा रे। या भी म्हारी बेटी ए सै। मौसा, तेरी मानती तो कोनी कोई इस घर में। कह ले बेटा, तेरे दिन सै, ठीक है। बाबू, सुणांगे। के गलत कहवै यो? ठीक ए कहवै, सारा गाम नै बेरा है, इसनै कल्ला नै कोनी बेरा। ए बेटी, तड़कै बड़ जाएगी वा रांड, फेर किसका सै? थारा ए तो सै सब किमे। बाबू। कह लेण दे, बूढ़ी ठेरी, कह दिया कर, के पट मेरी पड़े सै। बूढ़ी ठेरी हो नी, आराम तै बैठ के रोटी खाणी चाहिए ना, तो वा काम करदी और ऊपर तै हाथ चालै फटाफट, फटाफट। इतना खामखा के वो करने, तू अपना बैग ठा अर घर नै चल। ठीक है भाई, कोई फायदा कोनी उरे, अपना बेरा पाट जाएगा, आँखां में नींद आ जाएगी। बतेरे दिन काट लिए। नींद तो भाई सबकै आवै सै, धो लिया करो मुंह नै, ठीक सै। हाँ, तो धो लिया, नींद आवै है। तो क्या हो गया? कह दी तो बूढ़ी लुगाई नै, या फेर कहूँ सूं मैं तो। आप उस लुगाई की को कहंदा ना, हैं? मर ना है उसकी मैं तो। मौसा, मैं न्यू कहूँ, घर में पाल पड़ जाएगी भाई। ठीक हो गया। खैर, एकला बैठा बैठा बतळाण लाग रहा बेटा। ओहो, हार गया रे भाई। माँ। अरे रे, सारा गाम हांड आई भाई। अपना घर उजड़ गया। अपना घर उजड़ गया? हाँ। घर उजड़ो दुश्मनां के, अपना क्यों उजड़ै? ये उन दुश्मनां है ना, आपां भर्ती हो गए। किसी बात करण लाग रहा है। के बेरा किस चाय बना ले। हाँ, ये बना लिया, पी लिए। बन रही होगी किते कूणे में। दूध में पत्ती पी लिए, अपनी बना अर पी। खिंडा दिया के दूध? बना अर पी। बना अर पी? हाँ। क्यों? मैं नौकर सूं उसकी? तो माँ, इस घर में ना घरे रह रहा है, आड़ै कोई कोन्या। जा लियो अपणा घर। अपणा घर? हाँ। क्यों रे? क्यों रे के थी? इसी के बात होगी? उसका भाई आया था, ले गया। अच्छा, उसका भाई नै शर्म ना आई, खप्पर भरण नै, कितनी मौज में रह्या करदी, हैं? क्यां तै लेके गया? उड़ै बड़े झूला में झुलावेंगे। कुर्सी दे दे, ले उसपै बैठ जा, दे दे। ले बाबू। भाई, करड़ा काम हो रहा सै। पीहर आळा ना ब्याह पाछै बहुत प्यारी लागण लाग ज्या छोरी। ब्याह तै पहले चाहे रोज गुलचे मारो। तेरी एक आडी जबान चालै सै, तन्नै कहूँ सूं, और तू सही हो ना, यो घर बस गया। मन्नै क्या कर दिया? मैं क्या सासू की बात तू बोलै है। तेरी या क्या हो रही सै? बाबू। ठीक कहूँ सूं रे। इतना ऊंचा ना बोलै। इन्हें बुलवा दिया, मैं तो कोनी बोलूं था। जइयो। वो छोरा राहुल आया था, सत्तर सुणा गया मन्नै। सुणे। मन्नै नीची गुद्दी गोड़नी पड़गी मेरी। मेरी बात सुणे, जै आवाज पहला तेरी उतनी ऊंची राखै, तो यो घर ना उजड़ै। हाँ रे छोरा, के कहण लाग रहा सै तू? मैं ठीक कहण लाग रहा हूँ। तन्नै उस बहू कै ओड़ नहीं राखी, सुबेरे सांझ दोपहरी। रे काम की तो कह्या ए करै सासू नणद घर में। फिर पिट्या करै कोई? तेरी ढाळ कह्या करै काम की। एक आधा दिन छो में आया करदी, वा भी जिब किमे गलती कर दिया करदी। तो ये वाली छो में किसनै होगी? फिर आ जाएगी, 5-4 दिन में आ जाएगी। वा आण खातर ना गई माँ। तो? अगली न्यू कही थी, मैं तलाक के कागज घर नै पहुंचा दूंगी, साइन करके भेज दिए। तलाक के कागज? हाँ। बावली होगी के वा? बावली? तलाक किमे बाजार में बिकै सै? स्याणी ही वही है। बावली तो वा पहला थी, आड़ै पड़ी थी, तेरे दर्द सहन करण लाग रही थी, दुख दर्द। यो तन्नै बिकवा दिया बाजार में, कोनी बिकै रे। बेटा, छोटी मोटी बात तो घर में हो ही जाया करै, इतने बड़े बड़े थोड़ी एक्शन लिया करै सैं इन बातां पे। रोज का काम हो रहा था, कसाई की ढाळ मारया करती तू। एक आध दिन ले कोई ना मार खा ले, सुण ले, रोज होया करै यो काम घर में। मैं कौन डटेगा आज का टाइम, तन्नै बेरा किसा आ रहा सै? तो तन्नै क्यों जाण दी? टाइम गए, मेरी दादी और मेरी माँ मार खा लेंदी, मेरे दादा की, मेरे बाप की। आज आए टाइम कोन्या, और शुक्र सै वा लाल बत्ती वाली गाड़ी कोनी आई आड़ै। ना तो बेरा पाट जाए। तो फिर तू घर नै था, तू क्यों जाण दे था बहू? मैं जे ओड़ै घालती हूँ, सत्तर सुणा के गया सै लेके अगला। गलती बोले, ब्याह राखी सै, बेच कोनी राखी, हमनै कुटण खातर कोनी घाल राखी आड़ै। तो गलती सै अपनी, जदे सुणा गया है। बेटा, या गलती तो राहुल की सै। आपकी गलती नहीं मानेगी, मन्नै के गलती करी सै अर के नहीं। जो थमनै नू लागै सै अक मेरी ए गलती सै, तो मैं जाके ले आऊंगी। कुत्ती का पिल्ला सै के, जाके ले आओगी? बहू सै वा, और चली ना जाइए, बढ़िया रहेगी, पंजा नै काट लेंगे तेरे। जोड़ लूंगी मैं हाथ पां, मेरे घर की बहू सै, ये बहू बिना काम कौन करेगा घर का? खा ले ना पूड़े फेर इबे। हैं? मेरे तो दलिया बनाइए, पिए। दलिया रोज कोनी भावै बेटा, चाल आपां दोनों चालांगे। इसके और जाके हाड़ तुड़वा दिए, क्या करेगा जाके यो? आ रहा है ठीक सै। बाबू, ठीक कहो तम। अर मैं क्यों जाऊंगा उड़ै? वा बहू मन्नै ना भजाई, मेरी माँ नै भजाई सै। ठीक सै बेटा, मारेंगे तो मार देंगे, छोड़ेंगे छोड़ देंगे। मैं हाथ पां जोड़ के हाथ ले आऊंगी मेरी बहू नै। बस मेरे तै गलती होगी, मन्नै के बेरा था अक नू रूस के चली जागी। मैं तो जा कोन्या, और तन्नै जाणा हो ना तो 14 बजे जा बेशक, और मन्नै ना कह दी ना, ठीक नहीं सै बात। चालणा तो पड़ेगा। क्यों जाऊंगा मैं? म्हारे पै कोनी पंचायत करी जा। अर ना भीतर बड़ जाएगी, मुंह ढक के ना बैठ जाएगी, एक बार जोड़ लेगी, मन्नै मार सा ओड़ै, खरा माटी करेगी मेरी ओड़ै। कोई ना, मैं चली जाऊंगी, अर मेरी बहू नै मैं ले आऊंगी, किम्मे भी हो चाहे, जो किम्मे बणेगी ना, वा देखी जाएगी। देखिए, आंगण कुकर सूना हो रहा बहू बिना, घर में बड़न नै भी जी ना करता मेरा तो। या ददड़ ददड़ पिट्या करदी ना, जिब भी आंगण जमा बढ़िया लाग्या था, ये भी इसनै भूंडा लागण लग गया। माँ, आगी समझ में? आगी बेटा। अक बहू बिना आंगण सूना हो। हाँ बेटा। ये भी और बता दे। राम राम जी, म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। राम राम। देखो जी, स्टोरी तमने देख ली। बहू घर की लक्ष्मी होया करे है, उसने बेटी बना के राखो भाई। और बहुआं ने भी सोचना चाहिए, सासू बेटी बनाई राखे और वो बहू बंदूक बनाई राखे, तो ये भी गलत सै। वो तो दोनों तरफ तै प्यार प्रेम तै रहवैं ना, जिब्बे घर गृहस्थी बड़ी आच्छी चाल्या करे सै। और बहुआं पर अत्याचार ना करो, वो जमाना गया जो बूढ़ड़ी लट्ठां गैल पिट्या करदी और उड़ै ही पड़ी रहा करदी और धम्मड़ धम्मड़ काम करया करदी। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।